পাল পড়ালো মজা বাবা মজা মজা জিদা জিদা फटा फटा बाबा फटा দিকে মেকআপ হয়ে যাবে এখনো খেলবে সার্ভিসিং করা আছে বালুতে ওভারলোড ধরছে बहुत एकदम माने एकटा से एकटा पाइप फुटाई दे पाइप पे टैंक फुटाई दे साइड हवा टैंक लगा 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 बेस ऑल पाइजा सारा जा केला चाबी सुबह खाई दे जा बिछो जा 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 का दिख जगह तामसा देखे खोजलेन है बेस के देखा